आगे ही ट्यूबलाइट फूटोड़ी है लारला हैंग मिनखां री। आगे ही मामलो सरकार संकट में है। मैं एकलो ही हाथे ना, गाड़ी कुण हावड़ करी? ए हुरिया नीचे उतरणा रो केवूं तो ए तुम्बा पटक दे। घणा दोरा तुम्बा जमायोड़ा है। अबे नरसी जी महाराज केवे, ए सांवरिया, कितरी परीक्षा लेई? मैं गरीब हूँ, निर्धन हूँ, तो म्हारे साथ इतनी परीक्षा लेई। तू पैसा वाळा रे कन तो जल्दी जल्दी पहुंच जावे और इण गरीब रे कन नी आवे। सांवरिया सेठ ने केवण लागो म्हारो नरसी भगत। नरसी भगत केवे, सांवरिया जल्दी आव। इतनी देर में चुपचाप आधी रात रा हैंग हुरिया न नरसी जी बैठा है महाराज। सूर्या और नरसी जी आधी रात रा सुनसान समय रे मांय, देखजो महाराज, इतनी सी भी आवाज नहीं, एकदम चुपचाप। इतना में नरसी जी रे साथ में कुण कुण हा? ध्यानदास जी, मानदास जी, हैं? अलग अलग ज्ञानदास जी, सुजानदास जी, यूं करन सब मानदास जी, ज्ञानदास जी, ध्यानदास जी, सुजानदास जी, हैंग भेळा वियोड़ा दास जी, दास जी। महाराज कथा भी करिया अबे दास जी, देखो थे दास जी भेळा विया है। ओहो महाराज, अबे इतना में ध्यानदास जी महाराज आंख्यां बंद कर परा ने यूं बैठा है। केवे के नरसी जी, नरसी जी के कांई वियो, अबे आधी रात रा कांई बळियो है? के नरसी जी, मने एक मिनख री आवाज आवे है। नरसी जी के थाने पड़िया पड़िया ने कई मिनखां री आवाज आई, थोड़ी देर में जनावरां री आई, थोड़ी देर में वो बाबो आए लारूं, शेर बाबो, उणरी आवाज आई। हाल तो रुको तो खरी, आवाज आवणी हुरू हुई है। ध्यानदास जी के अरे नरसी जी सुणो तो खरी, मैं हाची केवूं हूँ, मने पशु पक्षियां री नी, मने एक मिनख रे पगां री आवाज आ री है। महाराज, अरे एक कैमरो वाळो अठीने भी लाइट कर दो, हैंग पब्लिक में ज करो कांई। म्हारे भगत ऊभा, अठीने करो लाइट। हाँ। अबे महाराज, एणा ने हमजावणा पड़े, नया नया टाबर हो, ए हाल कथा रो ध्यान कोनी। ए साउंड वाळा, शूटिंग वाळा भी कथा में पहली बार हीज दिखे। तो महाराज देखो, अब नरसी जी भगत केवण लागो कि ध्यानदास जी, थाने कठूं आवाज आवे है एड़ी? ध्यानदास जी महाराज केवे कि आवाज तो आ री है, काटे कठूं ही आवो लेकिन आ री है। अठीने म्हारो श्याम सुंदर किसनो खाती रो वेश बणाए, सब सामान लेन लारे लारे दौड़ियो दौड़ियो आवे। अब देखो महाराज, दौड़तो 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 आवे। अबे किसनो खाती जोर जोर केवण लागो। किसनो खाती रो वेश बणाए म्हारो सांवरियो दौड़तो दौड़तो आवे और केवण लागो, अरे घणी दूर सूं दौड़्यो थारी गाडोली रे लार, गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। घणी दूर सूं दौड़्यो आयो गाडोली रे लार, घणी दूर सूं दौड़्यो थारी गाडोली रे लार। अरे गाडोली रे लार। अरे गाडोली रे लार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। अब दौड़तो दौड़तो किसना खाती रे रूप में भगवान आवे। नरसिंह जी महाराज ने केवे कि मैं घणी दूर सूं थारे लारे लारे दौड़ रियो हो, अरे थारे गाडोली रो घणो पीछो करियो महाराज, रुको तो खरी। नरसिंह जी महाराज केवे, कांई रुको, रुक्योड़ा ही बैठा, गाड़ी टूटोड़ी है, अब कांई रुकणो। फिर भी नरसिंह जी महाराज केवण लागा, अरे नरसी बोल्यो म्हारे सागे तू के करसी, नरसी बोल्यो म्हारे संग तू कई करसी। नरसी बोल्यो म्हारे सागे तू कई करसी, नरसी बोल्यो म्हारे संग तू कई करसी। ओढ़ण कपड़ो नाय उठे सियां मरसी, ओढ़ण कपड़ो नाय उठे सियां मरसी। अरे पागी टूटी गाडोलिया पैदल चालण हार, पागी टूटी गाडोली रा पैदल चालण हार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। अब देखो महाराज, नरसी जी महाराज ने केवे, अरे नरसी जी, थारी गाड़ी टूटी है, मने पहला केवता के कई वियो के गाड़ी टूटी है। अरे महाराज, बगल में छोरों ने शहर में ढिंढोरो, मैं जात रो खाती, नाम म्हारो किसनो, चिंता मती करो, म्हारे सामान भी इस्तीफा को म्हारे साथे ज पड़िया है, चिंता मत करो, 1 मिनट लागी मने गाड़ी ठीक करता ने। नरसी जी महाराज होच्यो, आज तो काम ठीक पड़ियो महाराज। नरसी जी हमें बोले नी, हमें कियो ही नी कि तू म्हारे हाथे हाल के मत हाल। नरसी जी होचे कि भाई ठीक आयो है। अब नरसी जी केवण लगा, अरे थैले मांयनूं काढ बावलो और काटी, थैले मांयनूं काढ बावलो और पाती। थैले मांयनूं काढ बायलो और पाती, थैले मांयनूं काढ बायलो और पाती। किसनो म्हारो नाम, जात रो हूँ खाती, किसनो म्हारो नाम, जात रो हूँ खाती। भागी टूटी गाडोलिया पैदल चालण हार, भागी टूटी गाडोली आ पैदल चालण हार। अरे भागी टूटी गाडोली ने कर दूंला तैयार, गाड़ी टूटी गाडोली ने कर दूंला तैयार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। अब नरसी जी महाराज ने भगवान कृष्णा खाती रे रूप में केवण लागा, थारी गाड़ी तो मैं ठीक कर दी है, अब देखो मने हाथे ले जावोला तो एक फायदो और है कि रास्ता में कठे भी गाड़ी टूट जावेला तो मैं हावळ करण वाळो तैयार। नरसी जी को काम ठीक बण्यो। और थाने केवता वो तो थाने आराम दे दूं कई कि थे इतनी देर तो थे गाड़ी हिलावता, अब गाड़ी चलाऊंला मैं, थे आराम हुई जाजो। नरसी जी होच्यो बात तो ठीक है। आगे पूछ्यो कि कई बात कई है, म्हाने तो साथ में ले जाणा री इच्छा है नहीं, लेकिन एक बात बतावो, अगर थे यूं केवता हो तो मैं थारे साथे चल जाऊं। केवण लगा, अरे जूड़े ऊपर बैठ हाकसूं हलकारा, जूड़े ऊपर बैठ हाकसूं हलकारा। अरे जूड़े ऊपर बैठ हाकसूं हलकारा, जूड़े ऊपर बैठ हाकसूं हलकारा। थे थे करजो आराम बैठ दूं पग थारा। थे करजो आराम दाब दूं पग थारा। थे करजो आराम दाब दूं पग थारा। थे करजो आराम दाब दूं पग थारा। घड़ी पलक में बेगा पहुंचा दूंला नगर अंजार। घड़ी पलक में बेगा पहुंचा दूंला नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। अब केवण लागो, इतनी भी बात नहीं, थारा पग भी दबाऊंला, गाड़ी भी चलाऊंला और साथ ही साथ, अरे नानी बाई रो भात देखवा चालूला। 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 अब महाराज, अबे जिकी लाइन कीवी और नरसी जी महाराज तैयार, क्योंकि नरसी जी महाराज ने कोई चीज लेणो तो नहीं, उणां तो रुपया टका चाहिए, मायरो भरणो है। अबे नरसी जी महाराज ने केवे, पूण पावलो थाली मायने डालूला। पूण पावलो थाली मायने घालूला। अरे पूण पावलो थाली मायने डालूला। पूण पावलो थाली मायने घालूला। चार दिना तक चोखा जीमण जीमो रे मनवार। चार दिना तक चोखा जीमण जीमो रे मनवार। अरे रे रे, जीमो रे मनवार। अरे रे रे, जीमो रे मनवार। गाड़ी में बिठा ले। देखो महाराज, जिन जिन ने गाड़ी में बैठनो वे, यूं गूंगा मूंगा बैठो जण गाड़ी में कोई नी बिठावे। सब हाथ ऊंचा करन प्रेम ऊं ताली बजा थोड़ा। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। अरे टूटोड़ी गाड़ी भी आज विमान बनी, टूटोड़ी गाड़ी भी आज विमान बनी। नरसी गावे भजन सुणे खुद श्याम धणी, नरसी गावे भजन सुणे खुद श्याम धणी। अरे सूरिया बैठे पीठ थपोड़े जीवतो रे मोटियार। सूरिया बैठा पीठ थपोड़े जीवतो रे मोटियार। अरे अरे अरे, जीवतो रे मोटियार। अरे अरे, जीवतो रे मोटियार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। घणी दूर सूं दौड़्यो थारी गाडोली रे लार, घणी दूर सूं दौड़्यो थारी गाडोली रे लार। अरे रे रे, गाडोली रे लार। अरे रे रे, गाडोली रे लार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। अरे गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। अरे अंजार, जाणो है नगर अंजार, जाणो है नगर अंजार। महाराज, इण प्रकार ऊं भगवान खुद उणां ने लेन 1 मिनट रे मायने गाड़ी ज्यूं विमान बणी है महाराज, ज्यूं विमान बणी है। नरसी जी महाराज सुबह वेता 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 किसनो खाती उणां ने अंजार नगर लेन पहुंच गयो है महाराज। कितो सुंदर। अरे सूरज के रे ऊंगते पहुंचा नगरी अंजार, हाट पाट सब उमड़िया, खुलिया सकल बाजार। महाराज, सूरज उगते ही सब लोग मिलने उठे पहुंच गया है महाराज। अबे बैलिया ने पाछा मेल दो, बापड़ा दुखी वेगा वे इतनी देर हूं, हैं? पाछा मेलो। बूढ़ा है आके ही, फेर कठी डाढ टूट गई तो आपां रे माथे पाप लागेला। मेल दो पाछा। अबे महाराज हैंग सूरिया और नरसी जी नीचे उतर जावे और नरसी जी महाराज और सब सूरिया गाड़ी उतर और होले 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 बाजार में रवाना विया है। अबे महाराज ज्यों ही बाजार में रवाना विया, अरे फुर्ती करो, कांई कर रिया हो, जल्दी आवो। मुंडा देखो हामी हामी, यूं काम थोड़ी चालेला, मायरो भरणो हाल तो।